mama papa darika. Shikari bari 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 bari. Shikari bari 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 bari. Shikari bari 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 bari. Tarikari mama papa mama. Shikari papa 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 papa. Shikari bari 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 papa papa papa. Shikari bari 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 bari. Papa papa papa. Shikari bari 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 bari. Shikari mama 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 mama. Bari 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 bari. Shikari mari bari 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 ba. Dari kari man dari kari pa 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 pa. Shikari mari bari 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 pa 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 pa. Dari kari mama pa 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 pa. Shikari mama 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 mama. Bari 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 bari. Shikari mari bari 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 pa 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 pa. Dari kari pa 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 pa. Shikari mama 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 mama. Dari kari pa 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 pa. Shikari mari bari bari kari ma chatan chintantara. Re ra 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 pa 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 pa. Bari bari pa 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 pa. Bari pa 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 ma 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 bari ma. Bari pa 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 ma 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 ma. Bari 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 bari. Ma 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 bari pa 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 pa. Bari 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 bari. Ma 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 ma. Kari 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 pa pa ma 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 pa pa pa. Shikari mama
Hello, sister. Praise the Lord. Start कर sister. Ellen sister start कर. प्रेज गॉड. आम्ही सुरुवातीचे मागणे करूया. बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सर्गींच्या मोगाळा बापा, या वेळ घडये खातीर तुका अर्घा दिता. आमच्या जिविताचो हर एक दीस तुझे वर्ते देणे जावन आसा. तुझी काकूळ हर एका दिसा ती नवी जावन आसा आणि तुझो विश्वासी मोग ससनाक बाळटा. जेजू, ह्या संसारान तुवें आमकां खालतेपणी जिवंक शिकयले. देवाच्या राजान कोण खालतो तोच वर्तो जाता पण तुवें आमकां तुझ्या जिणेद्वारी दाखोवन दिले. खालतेपण हर एक बेसावाक आमच्या जिवितान बागील उक्ते करता. पवित्रज्ञा, आयचे हे सेशन तुझ्या हातान समर्पिता. म्हजो ताळो, म्हजी उतरां, म्हजी चिंतना हर एकी तुझ्या नियंत्रणान काण गेल्या खातीर तुका अर्घा दिता. ही शिकवण अर्थाभरीत रितीन तुवें आमकां शिकयल्या आणि आमचे समजणेचे आत्मीक कान आणि दोळे तुवें येदोळच उगडले म्हण तुका अर्घा दिता. आणि बापा, हे मागणे हांव करता जेजू क्रिस्ताच्या नावान आणि पवित्र आत्म्याच्या मजतीन. आमेन, आमेन, आमेन. Amen. Amen. Praise the Lord. Praise the Lord. Thank you, Jesus. तर या संसारान कोण वरतो कोण ल्हान म्हण आमी सगळ्यांकी वर्त्यान जावंक जाय. कोणाकी ल्हान जावंक नाका, वैगिने सगळ्यांकी एक व्हडल्या पोझिशनार आसा जे, व्हडल्या हुद्द्यार आसा जे, कोणाकी ल्हान बी काय नाका. तर शिसामध्ये एक आर्ग्युमेंट, एक विवाद सुरू जाता त्यांच्यामध्ये कोण वड म्हणून. जेजू रूपांतर जाल्ल्या वेळार शिसांनी ती महिमा देखली. जेजून तांकां आपल्या कष्ट मरणा विशयी सांगले. जेरुजलान आपण मरचो आसा पण जेजून तांकां सांगले. फरिसेव आनी शास्त्री ताका जिवेशी मारचे आसात पण जेजून तांकां पहिल्यांच कळीत केले. त्या दळा शिसामध्ये एक सवाल, एक तराचे भेद तांच्या मध्ये उठले. जेजू उपरांत आमच्या मध्ये कोण मुखेली जातलो, लीडर जातलो म्हणून. आम्ही पळया मॅथ्यू 18:1-4. मातेवाचो वांजेल 18वो अध्याय 1-4. त्या वेळार शीस जेजू सरसी येवन विचारी लागले, सर्गींच्या राज्यान सट्टांवरणी वड कोण? तवळ जेजू एक ल्हान भुरग्याक आपूण तांचे मध्ये उभे केले आणि म्हळे, सतच हांव तुमकां सांगता, तुम्ही मन बदलून ल्हान भुरग्या परी जाल्ल्या करीत सर्गींच्या राजान प्रिकचे ना. जो कोण आपणाक कालतो करून ह्या भुरग्या परी जाता तो सर्गींच्या राजान वर्तो जातलो. त्या वेळार शीस जेजू सरशी येऊन विचारी लागले, सर्गींच्या राजान सकळा वरणी वड कोण? त्यावेळ जेजून एक ल्हान भुरग्याक आपोवन तांचे मध्ये उभे केले आणि म्हळे, सतच हांव तुमकां सांगता, तुम्ही मन बदलून ल्हान भुरग्या परी जाल्या करीत सर्गींच्या राजान रिकची ना. तर जेजू केदाळे शिसांक एक एक्झाम्पल देऊन या एक वपारी मारिफात तो शिकयतलो. आता शिसामध्ये एक सवाल उठलो. जेजू मेला उपरांत आपणा मध्ये कोण लीडर जातलो म्हणून त्यांच्या मध्ये सवाल उठलो. सगळ्यांच्या मतीन आपापल्या कल्पना आसले. ताणी चिंतले, हांव स्मार्ट दिसता सगळ्यांच्या की देखून हांव लीडर जायचे.
अनेकल्यान चिंतले हांवें सगळ्यांच्याकी चड सॅक्रिफायस केला देखून हांवें लिडर जायचे अशें तांच्या मध्ये डिस्कशन चर्चा सुरू जाली. जेजून तांकां डायरेक्ट जाप दिवंक ना, पूण जेजू केदाळय एक एग्जाम्पल दिवन ह्या वपारीन मारिफात तांकां शिकयतलो. देखून ताणें एक ल्हान भुरग्याक तांच्या मध्ये हाडून उबें केलें आनी म्हळ्यार सतत हांव तुमकां सांगता तुमी मन बदलून ल्हान भुरग्यां बरी जाल्या खरी सर्गींच्या राजांत रिगचे ना. त्या सर्गींच्या राजांत रिगूंक आमी ल्हान भुरग्यां बरी जायचे. ल्हान भुरगीं कशी असतात, ती खालती बोळी असतात. तांच्या मनान कपट ना, तांच्या मनान तांचे खोटे इरादे ना आनी ती वेगी राग दवरिनात, चड वेळ राग दवरिना. ती तांच्या मध्ये राजी कोपा आनी कालेपुरा करतात, पण मागीर वेगी ती एकामेका विसरतात आनी सांगाता खेळोंक लागतात. आमी पळयला तशें ती व्हडां बरी चड वेळ राग दवरिना, ती वेगी विसरतात आनी ती शिकूंक तयार असतात. काले आमी शिकयता ती शिकूंक तयार असतात. ती ओपन माइंडेड असतात. वेगी तशें जेजू आमकां सांगता आमी ह्या भुरग्यां बरी जायचे. भुरग्यां बरी म्हळ्यार ती हट करतात, ती चायल्डिश बिहेव करतात, तशें आमी जावंक ना. पूण भुरग्यां बरी म्हळ्यार खालती बोळी जावंक आसा. प्रेज गॉड. जेजू तावन ह्या शिसांनी ही जाप एक्सपेक्टच करूं नातली. तांणी चिंतले कोण आमच्या मदलो व्हरतो म्हळ्यार तो एकलो पॉवरफुल आसतलो, हायट बॉडी आसतलो, लांब दिंड व्यक्ती बरी. पण जेजून म्हळें जो कोण आपणाकच ह्या ल्हान भुरग्या बरी खालतो करता तो सर्गींच्या राजांत व्हरतो जातलो. त्या संसाराची मौल्या आनी सर्गींची मौल्या ती टोटली एकामेकाक ऑपोजिट आसा. संसारान कोणाक पावर आसा, तो फामाद आसा, ताका कंट्रोल आसा हेरांचेर, इन्फ्लुएन्स आसा, समाजान तो व्हरतो म्हण चिंतात. पण जेजू प्रमाणे कोण एकल्यान ल्हान भुरग्या बरी आपणाकच खालतो करता तो व्हरतो जातलो सर्गींच्या राजांत. ख्रिस्ती भावार्थाचे महत्वाचो विषय आसा खालतेपण. आमी कितले पटी मिसाक वेता, या दान धर्म करता, या सगळे कायदे पाळटा जाल्यार आमी एका भुरग्या बरी खालती जायना जाल्यार आमकां सर्गींच्या राजांत प्रवेश करूंक जायना. आता या संसारांत आमी पळयल्यार आमी एक जॉब एप्लिकेशन दिताना बरे एक रेज्युमे तयार करून दिता. आमकां कितले क्वालिफिकेशन आसा, कितले एक्सपिरियन्स आसा, कितली टॅलेंट आसात, कितले एक्स्ट्रा कोर्स आमी केलात, हर एक आमी आमचे बरे तंतू घालून आमी दाखयता आनी ते रेज्यूम आमी तयार करून दिता. कित्याक आमकां जॉब सिलेक्शन जायचे म्हण. पण सर्गींच्या राजान आमकां तशें ते चलना, ते सिस्टम चलना. संसाराचे सिस्टम विंगड आनी सर्गींचे सिस्टम विंगड. सर्गींच्या राजान आमचे उणेपण, आमची अस्कतकाय, आमची ल्हानविकाय आमी वळखोंक आसा. मॅथ्यू 5:3 घालतात न्ही. आपूण दुर्बळी म्हण जाणा आसात ती कितली भागी सर्गींचे राज तांचे. प्रेज गॉड. आपण दुर्बळी आसात म्हण जाणा आसात ती कितली भागी सर्गींचे राज तांचे. आपण दुर्बळी म्हळ्यार आत्मीक रितीन दुर्बळी. ग्रेस्त गायना अशी दुबळी काय आसा, पैशानान दुडूनान त्या वरवी दुबळी म्हण हांगा सांगना. आत्मीक रितीन दुबळी. दुर्बळी म्हळ्यार एक माइंडसेट, एक मनोभाव. हांगा लौकिक वा भौतिक संगती विशयन सांगूंक ना. जो कोण देवा मुखार वळखता तो जाणा जाता की देवा तुजे शिवाय हांव कांयच नाही, हांव असहाय आसा,
म्हाका तुजी गरज आसा. कोण देवाचेर होंदून आसा, गॉड डिपेंडंट आसा, सेल्फ डिपेंडंट नाही. तो देवाचेर अवलंबून आसा. हर एका संगतीन ल्हान ल्हान संगतीनी जाल्यार तो देवाचेर अवलंबून आसा. तो देवाच्या मजतीवर होंदून आसा. जॉन 15:5 पळया आमी. हांगा जेजूनच सांगला, वय हांव दाखवल तुम्ही फांटे, जो कोण म्हजे थंय रावता आनी जाचेर थंय हांव रावता तो यथेश्ट फळ दिता, कित्याक म्हजे विणे तुम्ही कांयच करूंक शकना. वय हांव दाखवल तुमी फांटे, जो कोण म्हजे थंय रावता आनी जाचे थंय हांव रावता तो यथेश्ट फळ दिता, कित्याक म्हजे विणे तुमी कांयच करूंक शकना. हांगा जेजू हांगा क्लियरली आमकां सांगता, जर तर आमकां फळ दिवंक जाय, जर तर सर्गींच्या राजांत आमी श्रेष्ठ जायचे, वर्ते जायचे, म्हळ्यार आमी अधिक मापान सर्गींच्या राजाचे फळ दिवंक जाय. तो ते दाखवली सांगात आमी एकवटून रावंक आसा. जेजू सांगाता एक रिलेशनशिपान, एक संबंधांत आमी रावंक आसा. आनी दिसपडते ताच्या उतरा मुखांतर आमकां त्या संबंधांत रावंक जाता. दिसपडते ताच्या उतरांत आमी वेळ खर्चून ताचो नियाळ करन दीस रात ती उतरां आमी उसारन आमी ताच्या एकवटान रावंक आमकां साध्य जाता. आनी तो म्हणटा, कित्याक म्हजे विणे तुमी कांयच करूंक शकना. जे दाळ्याक मनीस वळखता की वय जेजू हांव तुजे विणे कांयच करूंक शकना, तो म्हणटा हांव म्हज्या बळार न्ही, बगर तुज्या बळार होंदून आसा. तुजे बळ, तुजी सकत, तुजी एबिलिटी त्या वरवीं मात्र हांव खंयच्योय संगती त्या जिवितान करूंक शकता. म्हज्या बळावर न्ही. ताळो तो सेल्फ डिपेंडंट न्ही, तो गॉड डिपेंडंट आसा. तो आपणाकच देवा मुखार खालतो करता. एक वर्त्या देवा मुखार तो आपणाकच ल्हान करता, खालतो करता. तसो हंबल म्हळ्यार ह्युमिलिटी म्हळ्यार तेंच जावन आसा. 1 Corinthians 15:10. तरी हांव आतां कितें जालां जाल्यार तें देवाचे कृपे वरवीं. ताणें दिल्ली ती कृपा म्हजे थंय निर्फळ जावंक ना. निजायकी सांगचें जाल्यार तांचे सक्तां प्रास चड मिनतेन हांव वावुरलां. प्रेज गॉड. तरी हांव आतां कितेंय जालां जाल्यार ते देवाचे कृपे वरवीं. ते कोण सांगता? सांत पावल कोरिंथीयांक ताणें हें पत्र बरयलें. तो सांगता हांव आतां कितेंय जालां जाल्यार ते देवाच्या कृपे वरवीं आसा. तो आपणाकच क्रेडीट दिना, तो देवाची कृपा आसा. ताणें दिल्ली ती कृपा म्हजे थंय निर्फळ जावंक ना. ताणें दिल्ल्या कृपे वरवीं ताका हें सगळें करूंक साध्य जालें. निजायकी सांगचें जाल्यार तांच्या सकडा प्रास चड मिनतेन हांव वावरलां. सकडा प्रास चड मिनतेन वावरूंक ताका कशें साध्य जालें? तो देवाच्या कृपेर होंदून आसलो. आपणाच्या बळार न्ही, आपणाच्या सत्तेर न्ही. ताका जायते शिकप आसलें. तो व्हड शिकपी आहलो आनी तो मस्त जाणारी एक बुद्धवंत मनीस तो. तरी तो आपल्या एबिलिटी वयर तो होंदून नासलो. तो देवाची ग्रेस म्हळ्यार कृपा ताचेर तो होंदून नासलो. देवान दिल्ले ताका त्या एबिलिटी वयर, त्या सत्ते वयर तो होंदून नासलो. आनी तो आपणाक ते क्रेडीट दिना, तो देवाकच क्रेडीट दिता. जे कितें हांव आसा ते देवाच्या कृपे वरवीं आसा. आनी आमी पळयलां ताच्या जिवितान ताणें जायती सुवार्ते खातीर ताणें काम केलां. ताणें जायते कश्ट सोंसल्यात. हे कश्ट सोंसूंक ताका कृपा दिली देवानच. त्या कृपे वरवीं, देवाच्या एबिलिटी वरवीं, देवाच्या सत्ते वरवीं ताका तें साध्य जालें. नाजाल्यार ताका तें जाते नासलें. जर तर ताच्या एबिलिटीन तो करूंक गेला, ताच्या सत्तेन तो करूंक गेला.
देखून तो गॉड डिपेंडंट आलो, सेल्फ डिपेंडंट नाही. तो खालतो झालो देवा मुखार. त्या दळा देवान त्याच्या सक्ते मुखांतर त्याच्या जिवितान काम केलं. प्रेज गॉड. हांगा जेजू आमकां एक ओपारी मुखांतर शिकयता. ल्यूक 18:9-14 पळय. आपण नीतिवंत म्हणून चिंतून आपणाचेरच पातयेवन असलेल्या आणि हेरांची बेपर्वा करतल्या थोड्यांक जेजून वपार सांगली. एक फावटी 2 जण मागण्या करूंक म्हणून वयर देवळाक गेले. तांचे मदलो एकलो फरिजेव आणि एकलो सुंकागार. फरिजेव नीट उबो रावन आपणायतल्याक अशें मागणें करी लागलो, देवा, हांव हेर मनशावरी लुटकार, अन्यायगार, प्रद्वारी न्हय, देखून हांव तुका अर्गां दितां. हप्त्यांत 2 फावटी हांव उपास करतां. सगळ्या म्हज्या आदायांतलो 10th वांटो फारीक करतां. पूण तो सुंकागार पयस रावन आपली दिश्ट सयत सर्गाक उबारूंक धैर्य घेनासतना फकत आपलें हृदय बडोवन म्हणालो, देवा, म्हजी पातक्याची काकूट कर. प्रेज गॉड. आणि 14 सिस्टर. हांव तुमकां सांगता, हो मनीस देवाक मानवल्लो जावन आपल्या घरा पाटी गेलो, पूण तो आनी एकलो ताका मानवलो ना, कित्याक आपणाकच तो वर्तो करता ताका देव खालतो करतलो, आणि आपणाकच खालतो करता ताका देव वर्तो करतलो. प्रेज गॉड. 9 गेल्या. आपण नीतिवंत म्हण चिंतून आपणाचेरच पातयेवन असलेल्या आणि हेरांची बेपर्वा करतल्या थोड्यांक जेजून वपार सांगली. ते फरिजेवामध्ये आपणाकच नीतिवंत म्हण सेल्फ रायटियस, ती आपणाकच नीतिवंत म्हण चिंतून आली. ती देवाच्या रायटियसनेसावेर, देवाच्या नीतिवंतपणावेर होंदोन नातली. आपण सगळे कायदे पाळटा, आपण दान धर्म करता, दशमांश दिता, ताणे मुखार सांगला. देखून आम्ही आपण नीतिवान म्हण ते चिंतून आसतले, फारिजेव आनी शास्त्री. आणि हेरांची बेपर्वा करतले, हेरांक ते पातकी म्हण चिंतले. सुंकागार, प्रद्वार आदारतले, आणि कोडकार आणि पुरा पिडेस, तांकां ते पुरा तांची बेपर्वा करतले आणि तांकां पातकी म्हण ते लेखतले. आमी तांचे बरी न्हय अशें म्हण ते सांगतले, चिंतले. एक फावटी 2 जण मागणे करूंक म्हूण वयर देवाळाक गेले. तांचे मदलो एकलो फरिजेव आनी एकलो सुंकागार. 2 जण देवाळाक गेले देवा मुखार मागणे करूंक. तांचे मदलो एकलो फरिजेव आनी एकलो सुंकागार. नेक्स्ट, फरिजेव नीट उबो रावन आपणा इतल्याकच अशें मागणे करी लागलो, देवा, हांव हेर मनशा बरी लुटकार, अन्यायगार, प्रद्वारी न्हय, देखून हांव तुका अर्गां दितां. म्हळ्यार तो देवाक आपणाचे बडाय उलयता देवा मुखार. आमी म्हळ्यार कंपनीन आमी आमचे क्वालिफिकेशन सांगता, आमकां बरें सिलेक्शन जाय, तशें हो हांगा आपले क्वालिफिकेशन देवा मुखार सांगून आसा. देवा, पळय, हांव हेर मनशां बरी लुटकार, अन्यायगार, प्रद्वारी न्हय, देखून हांव तुका अर्गां दितां. हप्त्यान 2 फावटी हांव उपास करता आणि सगळ्या म्हज्या आदायांतलो 10th वांटो फारीक करता. म्हळ्यार हांव दशमांश दिता म्हणटा तो. हांव 2 फावटी उपास करता, हांव इतले मागणे करता, लांब लांब मागणी करता, आणि हांव म्हज्या सर्व आदायांतलो 10th वांटो हांव फारीक करता. म्हळ्यार हांव सगळे
नियमशास्त्र पाळण आसा म्हण तो देवाक कळीत करता. देवाक गोतू नातले की देवाक गोत्त असले पण तो आपली बेडाय उलयता देवा मुखार, म्हळ्यार देवाच्या की व्हरतो म्हण तो दाखयता. पण तो सुंकागार, आता सुंकागाराचे मागणे आम्ही पळया. पण तो सुंकागार पयस रावन आपली दिश्ट सहित सर्गाक उबारून धैर्य घेनासतना फकत आपले हृदय बडवून म्हणालो, देवा म्हजे पातक्याची काकळूत कर. आता सुंकागार काल असलो तो खालतो जालो देवा मुखार. ताका इवन देवाकडे दिश्ट उबारूंक की सर्गार दिश्ट उबारूंक की ताका धैर्य जालें ना. तो म्हणालो, तो वळखलो देवा मुखार तो खालतो जालो. ताणे ताचे पातक वळखले. आपले हृदय बडवून तो म्हणालो, देवा म्हजी पातक्याची काकळूत कर. तो देवा मुखार खालतो जालो आणि तो देवाक डिपेंडंट जालो. वय हांव एक पातकी जावन आसा. तो सेल्फ डिपेंडंट आसा म्हण ताणें दाखोवन. हांगा फरिसेवाच्या मागणे आयकतना आमकां कळटा तो सेल्फ डिपेंडंट आसा, सेल्फ रायटियस आसा म्हण तो दाखयतलो. आपणच नीतिवंत म्हण तो चिंततालो. पण हांगा हो सुंकागार तो वळखता की आपण एक पातकी आसा आणि म्हाका सोम्या तुजी गरज आसा. देवाच्या काकुळतीची आणि कृपेची म्हाका गरज आसा. देवाच्या मजतीची सहायाची म्हाका गरज आसा म्हण तो वळखता. देखून जेजू काला म्हणटा 14व्या वळीन पळया आमी, हांव तुमकां सांगता, हो मनीस देवाक मानवलो जावन आपल्या घरा पाटी गेलो. पण तो आनेकलो ताका मानवलो ना. कित्याक आपणाकच वर्तो करता ताका देव खालतो करतलो आणि आपणाकच खालतो करता ताका देव वर्तो करतलो. देखून हांगा जेजू सांगता, हो मनीस देवाक मानवलो जावन आपल्या घरा पाटी गेलो. तर हो मनीस म्हळ्यार कोण? सुंकागार. सुंकागार देवाक मानवलो, ताचे मागणे देवाक मानवले. कित्याक तो देवा मुखार खालतो जालो आणि ताणे ताचे पातक वळखले. ताणे सबमिट केले देवा मुखार. तो खाल जालो आणि ताणे म्हळे, वय म्हाका तुजी गरज आसा. हांव नीतिवंत न्ही, हांव एक पातकी जावन आसा, पण म्हाका तुज्या नीतिवंतपणाची गरज आसा. तुज्या आदाराची, तुज्या कृपेची, तुज्या बळाची, तुज्या सत्तेची, तुज्या एबिलिटीची म्हाका गरज आसा. पण तो वळखलो. पण हो आनी एकलो म्हळ्यार फरिसेव. तो देवाक मानवलो ना, ताचे मागणे देवाक मानवलो ना. कित्याक तो देवा मुखारच आपणाक वर्तो करूंक पळयतलो. देव वर्तो जावन आसा, सर्वश्रेष्ठ जावन आसा. ताच्या मुखार कोणाय मनशाक बाडाय उलोवंक जायना. हे तो जाणा आसलो तरी की तो आपणाकच देवा मुखार वर्तो करूंक पळयता. ताच्या उलोवण्यान ताच्या मागण्यांत आमकां आतां आयकल्यार आमकां कळटा. देखूनच देव म्हणटा की त्या आपणाकच वर्तो करता ताका देव खालतो करतलो आणि आपणाकच खालतो करता ताका देव वर्तो करतलो. आपणाकच वर्तो करता ताका देव खालतो करतलो. म्हळ्यार ह्या फरिसेवान आपणाकच देवा मुखार वर्तो केलो आपणाकच. देखून ताका देवान खालतो केलो. ताचे मागणे देवाक मानवना. पण ह्या सुंकागारान आपणाकच देवा मुखार खालतो केलो. देखून देव ताका वर्तो करतलो. तशेंच आमकांय आमच्या जिवितांत ज्या आमी देवा मुखार खालती जावन येता, आमी वळखता वय आमी आमची अस्कतगाय, आमची ल्हानविकाय, आमचे उणेपण आमी वळखता. त्या वेळा देव आमकां वर्तो करता. आमी देवा वयर डिपेंड आसा म्हण आमी ताका कळीत करता. आमी सेल्फ रायटियस न्ही, आमी स्वता नीतिवंत न्ही, आमी एक पातकी जावन आसल्या. पण जेजू क्रिस्तान जे कितें आमकां खुर्साचेर जोड दिला, ताच्या कश्ट मरणा वरवीं आमकां तें नीतिवंतपण लाभला. आमी ताचेर भावार्थ दवरल्या वरवीं. देखून त्या वरवीं आमी नीतिवंत आसा. पण जे आमी स्वीकार करता, आमी ताच्या मुखार खालती जाता,
ते दळ आमका तो वर्तो करता त्याच्या टायमार. देखून हांगा देवाच्यो वाटो आणि मनशांच्यो वाटो विंगड आसा. देवाच्यो चिंता आणि मनशांची चिंता विंगड आसा. देखून आमच्याच म्हळ्यार आमी आमकांच वर्ते करूंक जायना देवा मुखार. कित्याक तो भोव वर्तो देव जावन आसा. मनशाक आपली बाडाय उलोवंक जायना. एफिशियन्स 2:8 आमी पळया, जे कितें आमकां मेळ्ळा ताच्या कृपे वरवीं मेळ्ळा. ताचेर विश्वास दवरलेले वरवीं तुमकां सोडवण लाभल्या जाल्यार ताचे दयेन जाल्लें काम तें देवान तुमकां दिल्लें फुकट देणें जाल्ल्यान तुमचे वावणटीचो फळ म्हूण तुमी कोणेय बाडाय उलोवंक नजो. ताचेर विश्वास दवरले वरवीं तुमकां सडवण लाभल्या जाल्यार ताचे दयेन जाल्लें काम ते देवान तुमकां दिल्लें फुकट देणें जाल्ल्यान तुमचे वावणटीचो फळ म्हूण तुमी कोणेय बाडाय उलोवंक नजो. देवा मुखार आमकां बाडाय उलोवंक जायना. कित्याक जेजू क्रिस्तान सगळें आमच्या खातीर केलें. आमी पातकी आसतना ताणें आमकां त्या पातकाच्या कोणांतले भायर हाडले आणि ताच्या संपूर्ण केल्ल्या कार्याचेर जे दळ आमी विश्वास दवरलो आमकां सडवण लाभल्या भावार्था मारिफात आणि ताची कृपा आमकां लाभल्या. ताचे दयेन जाल्लें काम म्हळ्यार ताच्या कृपेन जाल्लें काम ते देवान दिल्लें आमकां एक फुकट देणें जाल्ल्यान आमच्या वावणटीचो फळ न्ही. आमी कांय मेहनत करून सगळें काम देवानच केलां. आमची कामां देवा मुखार आतां हाणें फरीजेवान सांगलें कशें हांव दान धर्म करता, हांव दानांतलो 1 वांटो दिता, हांव हफ्त्यांत एक पेटी उपास करता, हांव इतले मागणे करता, तितले करता, हांव नियमशास्त्र पाळटा, हांव सगळे हे करता ते करता, सगळें सांगता तो देवा मुखार. पूण आमची बाडाय आमकां देवा मुखार उलोवंक जायना. कित्याक आमची बरी कामां ती देवाचे उतर म्हणटा बाणशिऱ्या बरी आसा. आमची बरी कामां खंयची देवा मुखार ती मानवनान. कित्याक देव भोव पवित्र आनी ताच्या मुखार खंयच्याय मनशाक बाडाय उलोवंक जायना. आमची बरी कामां देवाच्या मुखार ती एक बाणशिऱ्या बरी लेखतात. देखून आमच्या बऱ्या कामां वरवीं आमकां ते नितीवंतपण मेळना. प्रेज गॉड. फरीजेव आनी तो सुंकागार 2 टायपाचे मागणे आमी पळयले. सुंकागाराचे खालतेपणाचे मागणे आणि फरीजेवाचे गर्वान भरिल्ले मागणे. साल्वास हांव देवाचे धर्मार्थ देणें जावन आसा आमच्या बऱ्या कामां वरवीं न्ही, जेजूच्या बऱ्या कामां वरवीं. पातका वळखोवची आनी देवाचे भक्षाणे मागचे. देवाच्या की चड व्हरतो कोणी ना देखून कोणाय मनशाक देवा मुखार आपली बाडाय मारूंक जायना. फारीजेव देवा मुखार बाडाय उलोवंक लागलो. लूक 14:11 पळया. जेम्स 4:10. आपणाकच वर्तो करता ताका देव खालतो करतलो. आपणाकच खालतो करता ताका देव वर्तो करतलो. प्रेज गॉड. आपणाकच वर्तो करता ताका देव खालतो करतलो आणि आपणाकच खालतो करता ताका देव वर्तो करतलो. कोण देवा मुखार आपण खालतो आसा वळखता ताका देव वर्तो करतलो ताच्या टायमार. जशें मरियमायन केले, जशें जेजून केले, जशें जुझेन पोर्नासल्यान केले. दाविदानी आपणाकच खालतो केलो. अब्रामानी तो वळखलो तो खालतो आसलो देवा मुखार. मोइजे एक खालतो मनीस आसलो देवा मुखार. देखून देवा मुखार कोण आपणाकच वर्तो करता तो ताका देव खालतो करता. म्हळ्यार प्राईड आमकां देवा मुखार दाखोवंक जायना. तो तसल्या मनशाक या फरीजेवा बरी आसल्या मनशाक तो खालतो करता.
आणि कोण ताच्या मुखार खालतो जाता वय देवा म्हाका तुजे वयर डिपेंड असाव, सेल्फ डिपेंडंट तुझ्या नीतिवनपणाची गरज असा म्हाका, हांव स्वतः नीतिवन नाही म्हणून वळखता, त्या व्यक्तीक तो वळतो करता. प्रेज गॉड. आमच्यो खंयच्योय बऱ्यो करण्यो एका पवित्र आनी सर्व बऱ्या देवा मुखार तो कांयच लेखाक ना. आता आमी म्हळ्यार आमच्यो हर एक बऱ्यो करण्यो भानशिऱ्या बरी आसात म्हण देवाचें उतर म्हणटा. फरीसेव आपल्या मॅथ्यू 20:28 पळया. मनशा पुती हेरांक आपले सेवा चाकरेक लावंक न्हय, बगार आपणेच हेरांची सेवा चाकरी करूंक. मॅथ्यू 20:20-28 हेच चॅप्टर 20व्या वळीत. Praise God. तवळ जेबेदेवाच्या पुतांची आवय तांकां सांगाता घेवन जेजू सरशी आयली आणि ताच्या पायां पडून एक उपकार मागी लागली. तुका कितें जाय म्हणून जेजून तिका विचारलें. ती म्हणाली, तुझ्या राज्यांत ह्या म्हज्या 2 पुतां मदल्या एकल्याक तुझ्या उजव्याक आनी एकल्याक तुझ्या दाव्याक तूं बसवतलो म्हणून म्हाका भास दी. जेजून जाप दिली, तुम्ही कितें मागतात ते तुमीच नेणात. हांव पियोंक वेता ती खास तुम्ही पियोंक शकतात वे? ते म्हणाले, आम्ही शकता. तवळ जेजू तांच्या लागीं म्हणालो, म्हजी खास तुम्ही पियेतल्यात तें खरें, पूण कोणे म्हज्या उजव्याक कोणे म्हज्या दाव्याक बसचें तें ठरावचो अधिकार म्हाका ना. ज्या कोणा पासून म्हज्या बापान हे जागे दवरल्यात तांकांच ते मेळटले. हेर 10 जण हे आयकून ह्या 2 भावांचे रागान पेटले. देखून जेजून तांकां सगळ्यांक सरशी आपोवन सांगलें, संवसारी अधिपती लोकां ते बलात्कारान अधिकार चलयतात आणि तांचे व्हड मनीसांनी आपल्या हाताक लोकांक अडचून धरतात म्हण तुम्ही जाणा. पूण तुमचे मध्ये तशें जायनये. तुमचे मध्ये वर्तो जावं अपेक्षिता तो हेरांचो चाकर जावं आणि तुमचे मध्ये पयलो जावंक सोदता तो तुमचो गुलाम जावं. मनशा पुत्री हेरांक आपले सेवा चाकरेक लावंक न्हय, बगार आपणेच हेरांची सेवा चाकरी करूंक आणि समेस्तांचे सोडवणे पासत आपलो जीवच दिवंक म्हूण आयला. 20 तवळ जेबेदेवाच्या पुतांची आवय तांकां सांगाता घेऊन जेजू सरशी आयली आणि ताच्या पाया पडून एक उपकार मागी लागली. तुका कितें जाय म्हणून जेजून तिका विचारले. ती म्हणाली, तुझ्या राज्यान त्या म्हज्या 2 पुतां मदल्या एकल्याक तुझ्या उजव्याक आनी एकल्याक तुझ्या दाव्याक तू बसयतले म्हण म्हाका भास दी. जेजून जाप दिली, तुम्ही कितें मागतात ते तुमीच नेणा. हांव पियोंक वेता ती काल्स तुम्ही पियोंक शकतात वे? ते म्हणाले, आम्ही शकता. म्हळ्यार हांगा जेजूचे श्री सांगासर मानाचे हुद्दे कोणाक मेळटले. जेजूच्या राजान त्या विशयान चर्चा करनासले. जेबेदीच्या 2 पुतांक जुवांव आनी जाकोब तांकां जेजूच्या दाव्याक आनी उजव्याक बसूंक आसले. पण जेजू तांकां सांगता, देवाच्या राजान वर्तो जावंक जाय जाल्यार हेरांक वयर हाडचे पासत आमी कितली कालती जावंक तयार आसाव.
म्हणल्यार सवाल. जेजून आपणाक इतलो खालतो केलो की ताचे बरी कणसोय मनीस ह्या संवसारान खालतो जावंक ना. कित्याक म्हाका आनी तुमकां उंच उबारूंक सर्गींच्या राजान वर्ते जावचे म्हणल्यार हे सेवा करून घेवच्यान न्हय, पण हेरांची सेवा करच्यान. त्या खातीर जेजूचे जिवीत, ताचो दैवीक स्वभाव, पवित्र आत्म्या मारिफात आमकां मेळ्ळा तो आमी स्वीकार करूंक आसा, आपणावंक आसा. सदाळा खालतेपण आमची सकत जाता. सेवा करच्यान आमकां आनंद भोगता आनी त्याग बलिदान आमचो कुरव जाता. आमी सेवा करताना हेरांनी आमकां पळयजे, आमी हेरांक बरी दिसजे म्हूण सेवा करची नाका. पण जेजून पयले आमची सेवा केल्ल्या वरवीं आतां आमी हेरांची सेवा करता. ज्या दाळा म्हाका कितलो देवाचो मोग आनी भोगसाण मेळ्ळा ते हांव समजता, त्या दाळा हेरांची सेवा करचे एक वजें म्हण म्हाका भोगाना. म्हाका आनंद भोगता. देखून जेजू की आमचे खातीर ते कश्ट मरण सोसून एक वजें म्हण ताका ते कुर्साचें मरण तशें भोगूना. ताणें आनंदान ते आमचे खातीर सोंसले हर एक कश्ट. प्रेज गॉड. जे दाळा आमी देवाच्या पवित्र आत्म्यान भरता ते दाळा आमी जेजू बरीच जियेता, जेजू बरीच हेरांचो मोग करता आनी सेवा करता. हे जावन आसा देवाच्या राजान वर्ते जावचे. देवाच्या राजान कोण खालतो आनी विश्वासी तो वर्तो जावन आसा. प्रेज गॉड. पण तुमचे मध्ये 26 या सिस्टर 26 पण तुमच्या मध्ये तशें जायना. तुमचे मध्ये वर्तो जावं अपेक्षिता तो हेरांचो चाकर जावं. आता थंय पयले आमी वाचले मॅथ्यू 18 ते जेजून सांगले तुम्ही एक ल्हान भुरग्या बरी जायचे. हांगा म्हणटा तुम्ही एक चाकर जायचे. म्हळ्यार दोन्ही हातू आमकां दोन्ही गणितांनी आमकां कळटा की जेजू आमकां खालते जावंक शिकयता. कोणाक वर्ते जावंक जाय सर्गींच्या राजान ताणें खालते जावंक आसा. पयले खालते जावचे म्हळ्यार जेजून आमकां शिसांचे पांय धुवन दाखयले, जो आमचो वांजेल 13 अध्याय. तातूंत आमी पळयता जेजून हेरां ताच्या शिसांचे पांय धुवन आमकां खालतेपणा विशयन शिकयले. ताच्या जिणेंत आमी पळयला हर एकल्यांक तो बरेपण करून गेलो. मागीर आनी मोरी मेळजलारी ती आपुणच गर्भेस्त आसली तरी की तिणें आपली पर्वा करिनासतना एलिझाबेथेची चाकरी करूंक धांवली. धावाधावी गेली म्हणटा ती. आनी तो एक दोंगराळ प्रदेश आसलो. हांगाचे बरे आतां बरे हायवे आसात, रोड्स आसात, तशें नासले त्या काळार. एक पात्राट सुवात आसली. ती कितले कश्ट काण त्या गांवाक पावली एलिझाबेथेची चाकरी करूंक. आनी थंय 3 दिसांची वाट आसली आनी ती तरी की ती तितले कश्ट काण तिच्या एलिझाबेथाची चाकरी करूंक ती गेली. तिच्या की पयले तिणें हेरांचो हुस्को तिका आसलो. तशेंच जेजू की आपणाचे की चड आमचो हुस्को आसलो ताका. देखून ताणें आपणाकच एक चाकरा भशेन भेटोवन दिलो आनी आमकां तें उदाहरण दिलें. प्रेज गॉड. आनी तुमच्या मदलो मध्ये पयलो जावंक सोदता तो तुमचो गुलाम जावं. हांगा तें सांगता गुलाम जावं, चाकर जावं, ल्हान भुरग्यां बरी जायचे. म्हळ्यार आमकां जेजू हांगा परत परत कोणाक वर्ते जावंक आसा ताणें खालते जायचे म्हण आमकां दाखोवन दिता. मनशा पोती हेरांक आपल्या सेवा चाकरेक लावंक न्हय, बगार आपणान हेरांची सेवा चाकरी करूंक आनी समेस्तांचे सडवणे पासत आपलो जीवच दिवंक म्हण आयला. हांगा जेजू स्पश्ट सांगता जेजूय आपली सेवा चाकरी करूंक येवना, पण दुसऱ्यांची सेवा चाकरी करूंक आनी समेस्तांच्या सडवणी पासत तो आयलो. आनी ताणें आपणाक इतलो खाली केलो की आपलो जीवच ताणें भेटोवन दिलो. प्रेज गॉड. हालेलुया.
अनेक आम्ही पळयला 2 Kings 5:10-14. किंग्स 2 रायांच्या पुस्तकात, दुसऱ्या रायाच्या पुस्तकात 5वो अध्याय 10 ते 14 एलिशानं ताका सांगून धाडले, वस आणि जॉर्दानात 7 फावटी ना आणि तू नितळ जातलोय. पूण नामानाक राग आयलो आणि तो थंयचो गेलो. म्हणून तो म्हाका मेळोंक भायर सरतलो. हांगा उबो रावन सरेस्परा आपल्या देवाचें नांव उलो मारतलो. किड्या लागलेले सुवातेर आपलो हात भोंवडायतलो आणि अशें कोड बरें करतलो म्हूण हांवें चिंतलें. दमस्काच्यो न्हंयो आबाना आणि पारबार इस्रायेलाच्या सगळ्या उदका प्रास चड बऱ्यो न्हय गाय. तांतू न्हावन हांवें नितळ जाव येता न्हय अशें रागान बरोवन तो भायर सरलो. पूण ताचे सेवक ताचेशी आयले आणि तांणी ताचे कडेन उलोवन म्हळें, बापा, प्रवाद्यान तुका हाचे प्रास चड कश्टाचें कांय करूंक सांगलेलें जाल्यार तूं तें करिनासता रावतय. तर आतां ताणें तुका ना आणि तूं नितळ जातलोय म्हणून सांगलां. देखून हें आयकून तो जॉर्दानान देवलो आणि देवाच्या मनशान सांगलेल्या प्रमाणे 7 फावटी न्हंयत बुडलो. ताचें आंग एका ल्हान भुरग्याच्या आंगा परीत जालें आणि तो नितळ जालो. प्रेज गॉड. हालेलुया. 10वी वळख. एलिशान ताका सांगून धाडले, वच आणि जॉर्दानात 7 फावटी न्हा आणि तू नितळ जातोलय. अशें म्हणल्या क्षणा नामानाक राग आयलो. कित्याक तो सिरियन आर्मीचो व्हडलो कमांडर आसलो, उंचल्या हुद्द्यार तो आसलो आणि तो चिंतलो आपूण इतल्या व्हडल्या हुद्द्यार आसा देखून तो प्रवादी, इस्रायलाचो प्रवादी एलिशा तो भायर येवन ऍटलिस्ट म्हाका म्हज्या कोड लागला त्या जाग्यावर हात दवरून म्हज्या खातीर मागणें करतलो अशें म्हण ताचें चिंतप आसलें. ताच्या कल्पन वेगळेंच आसलें. पण ताणें चिंतलें बरी तें जावना. देखून तो रागान पेटलो आणि तो गेलो आणि म्हणटा तो म्हाका मेळोंक भायर सरतलो म्हणून तो म्हाका मेळोंक भायर सरतलो. हांगा उबो रावन सर्वेस्परा आपल्या देवाचें नांव उलो मारतलो. पिड्या लागलेल्या सुवातेर आपलो हात भोंवडायतलो आणि अशें कोड बरें करतलो म्हण हांवें चिंतलें. दामास्काच्यो न्हंयो नितळ नानगी तशें तो चिंता. व म्हाका जॉर्दानाच्या त्या मेळ्ळ्या न्हंयेन कित्याक न्हावंक सांगता. पण मागीर ताचे चाकोर ताका समजयता. तो रागान भरोवन भायर येता. ताचे सेवक ताका समजयता की ताणें एलिशान तुका प्रवाद्यान काही वर्तें काम करूंक सांगूना, व्हडलें काही काम करूंक सांगूना, एक ल्हानशें काम करूंक सांगलें. तूं वचून त्या जॉर्दान न्हंयेन 7 फावटी न्हा म्हणून आणि त्या दळा तूं नितळ जातलें. आणि ज्या दळा नामान तें आयकता, तो ओबिडियन्स, तो विधेय जाता, त्या दळा तो देवाचे ब्लेसिंग ते पळयता, देवाचे हिलींग ताका मेळटा. देखून हांगा खालते जावचें म्हळ्यार आमी विधेय जावंक आसा. आमी देवाचे सूचना आमी फॉलो करूंक आसा. ताचे इन्स्ट्रक्शन्स आमी फॉलो करूंक आसा. ते दळा ती बेसांवां, ते हिलींग, ते आशिर्वाद आमकां पळोवंक मेळटा, जशें नामानाक पळोवंक मेळ्ळो. हें आयकून तो जॉर्दानान देवलो आणि देवाच्या मनशान सांगले प्रमाणे 7 फावटी न्हंय बुडलो. ताचे आंग एका ल्हान भुरग्याच्या आंगा बरी जालें आणि तो नितळ जालो. ज्या दळा तो विधेय जालो, 7 फावटी कित्याक ताका सांगलें, ताचे ते आसलो आर्ये राग, अहंकार, गर्व आणि जे कितें अविधेयपण, व्हडपण, त्या हरएक वेच्या खातीर देवा प्रवाद्यान ताका सांगलें, एलिशान ताका सांगलें, तूं 7 फावटी तू बुडोन ना जॉर्दान न्हंयेन.
आणि तेदळा तो आयकता, तो विधेय जाता, तो ल्हान जाता आणि मागीर ताचे देवाचे आचार्य ताका पळोवंक मेळटा. त्याचे आंग एक ल्हान भुरग्या बरी जाता आणि तो नितळ जाता. ताजे कोड लागिल्ले तातूंत ताका हिलिंग मेळटा, ताच्या पिडेतून ताका हिलिंग मेळटा. प्रेज गॉड. हालेलुया. आता संसाराच्या राजान कोण? पहिलो तो वरतो. सर्गींच्या राजा निमाणो तो वरतो. संसाराच्या राजान कोण? वेगी उंचल्या पावंडाक पावता तो वरतो. पण सर्गींच्या राजान कोण दुसऱ्यांचो सेवक जाता तो वरतो. संसाराच्या राजान जदाळा आम्ही एक हुद्दो, टायटल, पोझिशन मेळटा आमकां, तेदळा आम्ही वरती जाता म्हण आम्ही चिंता. पण सर्गींच्या राजान एका भुरग्या बरी आम्ही जाल्यार आम्ही वरती म्हण जेजू सांगता. संसाराच्या राजान आम्ही ग्रेस्त, बळवंत आणि तालंतांनी भरलेली असल्यार वरती, पण सर्गींच्या राजान जदाळा आम्ही अस्कत, लाचार, देवाच्या काकुळटीचेर आणि कुरपेचेर होंदोन आसाव, तेदळा आम्ही वरती म्हण आमकां लेखता. प्रेज गॉड. हालेलुया. थँक यू जीसस. कोणाकी काय सांगूंक असल्यार, ऍड करूंक असल्यार करियेत ब्रदर सिस्टर्स. कोणाकी काय टेस्टिमनी दिवंक आला दियेत. ब्रदर रोनाल्ड, ब्रदर पीटर. Praise God. Praise God. Praise God. वय Praise God. आमकां देवाच्या राजांत आमी जैत जोडिचे जाल्यार आनी आमकां देवाच्या राजांत वांटो मेळचे जाल्यार खालतेपण एक बोव वर्तें जावन आसा. ताचे वरवीं आमी कितली खालती जावन, कित्याक जेजू देवस संवसाराक आयलो. संवसाराक तो आयल्यारय देव जावन तो ताच्या समासंपन्नाक तो लब्धो ना. कितें बापान ताका सांगलां, बापान कितें मेसेज दिवंक ताका धाडलां आनी बापान कितें करूंक ताका धाडलां तें ताणें मिसांव ताणें संपूर्ण केलें. आनी तेंय ताणें केलें आपल्या मोगा मारिफात ताणें केलें. मनशाक खालतेपण येयचें जाल्यार थंय मोग असल्यार मात्र खालतेपण येता. कित्याक म्हळ्यार फायनली ते रिलेशनशिपाकूच येता. रिलेशनशीप नासतना मोग ना, मोग नासतना खालतेपण ना, खालतेपण नासतना देवाच्या राजांत सुटका ना, ना देवाच्या राजांत जागो ना. हे आमकां आयच्या टिचिंगांत आमकां कळ्ळें. प्रेज गॉड. थँक यू. आणि कोणी? ब्रदर पीटर. कोणाकी टेस्टिमनी सांगूंक आला सांगया. आमकां वेगी एंड करूंक, देखून आमी एंड करचे गे ब्रदर. एंड करा सिस्टर, कोणी ना म्हण चिंता उलोवंक. वय वय तुम्ही प्रेयर करा. ओके. अर्घन तुका मंगळ बापा, अर्घन तुका समिया जेजू, अर्घन तुका पवित्र आत्म्या. आयच्या वर्त्या दिसा खातीर, आयच्या दिसा आमकां हे
आमच्या जिवनांत आमी खालते जावन जिवचे खातीर ह्या भयणी मुखांतर आमकां शिकोवंक मेळ्ळें, शिकोवंक मेळ्ळें. ह्या मुखांतर आमी केदाळे विधेयपणान जिवंक, खालतेपणान जिवंक आनी चड मोगा मारिपाक संबंध देवाचो आनी आमचो संबंध घट जावन चलचे खातीर आमी खालतेपणान जिवचे खातीर ह्या भयणी मुखांतर आमकां हें लिसांव मेळ्ळें. देखून हांव तुका आर्गां दितां आनी हे मागणें हांव करतां जेजूच्या नांवी आनी पवित्र आत्म्याच्या मजतीन. आमेन. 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 Praise God. Thank you, sister. Thank you. Retreat आसा attend जाया. Friday. Praise God. Praise God. Thank you, everyone. Thank you, sister. Thank you, brother. Thank you, sister. Thank you, brother.